जो एकदम तो अरे तू कौन भाभी मु तो कथा किसी जानी बोले मु तो कथा शुणी से झीर कथा भी शुणी सुन तुम दी जन कथा शुणी सारा पर तू ही केवल से झील को बह कर नहीं नुहे हाँ यहीटा हूँ मोर फाइनाल डिसीजन भाई तुम्हें बुझुन कहीं अरे क्या बुझौ तू हाँ तो भाई को अरे जे प्रेम को सम्मान देवा जाई आज भी ए बयस बेचल जे प्रेम को सम्मान देवा जाई आज भी से अक्षय महांती को गीत शुणे पुण्यर नदी तीरे पापर तरु डाले पक्षीटीए बसबंधी रुहे जानिछ कि तार ना किए कहे ताकू छलना नई तो मु कहे किंतु प्रेम अरे मो भाई होई ए झील को अरे पागला प्रेमिका ताकू कहती रे जे प्रेमिका आखिरे लुह दिए प्रेमिका ताकू कहती जे बंची थिला जाए ता प्रेमिका आखिरे केबे भी लुह झरिबा को दिएनी अरे जन को चिन्हिबा पाई गोटे दिन काफी न होई पारे अरे जन को बुझिबा पाई गोटे मास काफी न होई पारे हेले जन को प्रेम करिबा पाई गोटे वर्ष काफी न होई पारे किंतु जन को प्रेम करी भूलिबा पाई सारा जीवन काफी नुहे रे पागला अरे तू से भूल करना पछताइबू अरे पछताइबू तू भाई मु सब भाभी चिंती कहूची अरे तोर ए कथटा प्रेम करिबा पूर्वरु चिंता करि परथिला खुशी को प्रेम करने को बाध्य कर गोटे बेसिया को बाध्य न कले से देहर वस्त्र खोली दिएनी हेले झियो तो पिलार माहला केमी दिया मते डायलॉग सुनौचो तो भाई को अरे प्रथम ए कथा कहबा से तापर जाई डायलॉग सुनबो हला भाई मोर समय हलानी एबे अर्जेंट काम अछि मु एबे आसुची ए सुन तोर जुआर जीवा कथा जा काली दिन 10टा बेले तू ए घरे थिबो आ काली दिन 10टा बेले मंदिर रे तम दी जनकर बाहागर मु करिबी कर तब इच्छा रे हां मो इच्छा रे अरे मु तो कहली से झियो को विवाह मु करिबी बोली आपण काई की मते बाध्य करू ताछड़ा मो जीवन मो भविष्य ऊपर डिसीजन लेबार मोर कोनो अधिकार नाही मो भविष्य को नष्ट करिबार अधिकार तोमर नाही मां न हाथ उठाउछो ए मां ए ताकू जीवन रे थरे मारी थिली मां से जदी मो कथा रे राजी ना हुए ताहले ताकू मारू मारू जीवन रे मार देबी मां अरे काहे की ए मां तुम जानि छ थरे झियो को देखो मां ए झियो को देखो आ मथारे सिंदूर अछि ना बेकरे मंगल सूत्र अछि ना हाथ रे शंखा अछि ना किंतु मां ए कुआरी झियोर गर्भरे छुआ अछि मां तुम जानि छ मां तुम जानि छ ए कुआरी झियोर गर्भरे जो छुआर संस्था के जानि छ के तब सानो पो बिना मां मते केते बुझाना वो जहां सुनते सत ना नहीं खाली सत नुहलो मां एकदम सत मालूम बिनु बाबू ए झियो सहित मते केते थर कथाबार्ता करिसंती आउ ताको फोटो देखि कहिसंती ए काना देखिलु ए झियो आम घर बो पे फिट तो ए मां आ गुड कथा कहबी ना तू चुप कर बिनु मामा तम दुई जन भीतर कोन हेछि न होछि से कथा मोर जानबे दरकार नाही मो किंतु एबे कहूची ए झियो मो घरर बहु हबो नहीं बाबू नहीं भारी बढ़िया बोलो मां भारी बढ़िया हबो ए मां ए झियोर कथापतर मु जेतिकी जानि छि ई ना बहुत भलो झियो मालो देखिलु ताको पाद को देखिलु साक्षात लक्ष्मी ठाकुरानी को पाद मालो से पादरे झुटिया पिंदी आम घर अगणारे बुलिले ना हालो काली लक्ष्मी वर्षा हेबे बिनु तोर आउ किछ कहिबार अछि आलो से कोन कहबे मु कहूची सुनुनु एमिति का स्त्री भाग्य रे थिले मिले अरे पागेला सब पर गोटे कथा मन रखिथि गोटे नारी ओठर हस नर्क को स्वर्ग रे परिणत करिदिए आ गोटे नारी आखिर लुह स्वर्ग को नर्क रे मध्य परिणत करिदिए हो सालू बाबू सीता माता का आखिलु रे सुनार लका पोड़ी पाउंस हो जाइतिला
ଆଉ ଦଳପଇଙ୍କ ଆଖି ଲୁହରେ ସେ କୁରୁବଂଶ ଧ୍ୱଂସ ହେଇଯାଇଥିଲା। ଏ ପାଗଳା ଭାଇ ତୁ ଟିକେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରେ ପାଗଳା, ତୁ ଟିକେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। ଆରେ ସମ୍ପର୍କ ଥିଲେ ମନମାଳିନ ହୁଏ। ଆରେ ସେଇଥିପାଇଁ ପରା ସମ୍ପର୍କର ଅନ୍ୟ ନାଁ ହଉଛି ବୁଝାମଣା। ଆରେ କଥାଟା ଯେତେବେଳେ ଆଗକୁ ବଢି ଯାଇଛି ସେ କଥାଟାକୁ ପଛକୁ ଫେରେଇ ଆଣିବା ପାଇଁ ଏ କଥା ତୁ ଚିନ୍ତା କରିପାରୁଛୁ କେମିତି? ହଁ ଠିକ ଅଛି, ତମ ମାନଙ୍କର ଯଦି ଇଚ୍ଛା ଖୁସି ଏ ଘରେ ରହିବ, ମୋର ବି ଇଚ୍ଛା ଖୁସି ଏ ଘରେ ରହିବ। ବଢିଆ ହବ, ଭାରି ବଢିଆ ହବ। ওই হুই না বাদ বলো। কিন্তু ମୋର ବି ଶେଷ କଥା ଶୁଣି ରଖ, ଖୁସି ଯଦି ଏ ଘରେ ରହିବ, ମୁଁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବି। ଠିଆ ହୁଅନ୍ତୁ ବିନୟ ବାବୁ। ଆପଣଙ୍କର ଏ ଘର ଛାଡୁ ଯିବା କିଛି ବି ଦରକାର ନାହିଁ। ଆପଣ ପରା ମାର୍ବଲ ଚଟାଣର ମଣିଷ, କୁଆଡେ ଯିବେ ଆପଣ? ହେଲେ ଏ ଖୁସି ହଉଛି ଧୂଳି ମାଟିର ମଣିଷ। ବିନା ମସଲା ପକେଇ ମାଟି ଉପରେ ଶୋଉଛି, ଗଛ ମୂଳରେ ବି ତା ଆଖିକୁ ନିଦ ଆସିଯିବ। ସେମିତିରେ ବି ଅଲଣା ତୋଳାଣୀରେ ଲୁଣ ପକେଇ ପିଇବାର ଅଭ୍ୟାସ ତାର ଅଛି। ଭୋକିଲା ପେଟର ଦାଉକୁ ସେ ସହିଯିବ ବାବୁ, ସେ ସବୁ ଜାଣେ। ଆପଣ କାହିଁକି ମୋ ପାଇଁ ଏତେ କଷ୍ଟ ସହିବେ? ଆପଣ କାହିଁକି ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବେ? ବରଂ ଏ ଘର ଛାଡ଼ି ମୁଁ ଏବେ ଚାଲିଯିବି। ପାରିବି ବାବୁ, ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପାରିବି। ମୋ ଛୁଆଟାକୁ ବାପର ସ୍ନେହ ସିନା ଦେଇପାରିବିନି, ହେଲେ ମାର ମମତା ଦେଇ ପାଳି ପୋଷି ମୁଁ ତାକୁ ବଡ଼ କରିବି। ହେଲେ ବାବୁ, କଲାବେଳେ ଗୋଟେ କଥା କହିଯାଉଛି, ମନେ ରଖିଥିବେ। ଯଦି ଭବିଷ୍ୟତରେ ଆପଣ କେବେ ବିବାହ କରନ୍ତି, ଯଦି ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ଝିଅଟିଏ ହେବେ, ସେ ଝିଅଟା ଯେତେବେଳେ ଆସି କାନ୍ଦି କାନ୍ଦି କହିବ ବାପା, ପ୍ରେମରେ ଝିଅମାନେ ଧୋକା ଖାଆନ୍ତି କାହିଁକି, ସେତେବେଳେ ଆପଣ ତାକୁ କହିବେ ବାବୁ, ଯେ ଜୀବନରେ ପ୍ରକୃତରେ ଭଲ ପାଇଥାଏ ସେ ଏମିତି କାନ୍ଦେ, ସାରା ଜୀବନ କାନ୍ଦେ। ଏ ଝିଅ ସେଠି ଠିଆ ହୁଅ କହୁଛି। ଆରେ ମୁଁ ଦେଖୁଛି ତୋ ସାହସ ତ କମ ନୁହଁ। ଆରେ ମୋ ଘରେ ମୋ ସାମ୍ନାରେ ପୁଣି ମୋ ବଂଶର ଭବିଷ୍ୟତକୁ ତୁ ଅଭିଶାପ ଦେଇ ଚାଲିଯିବୁ। ଆଜ୍ଞା ମୋର ଭୁଲ ହେଇଗଲା। ଏ ଶୁଣ, ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ମାର କୌଣସି ଇଚ୍ଛାକୁ ମୁଁ ଅପୂର୍ଣ୍ଣ କରିନି। ମୋ ମାର ଇଚ୍ଛା ଆଜି ବି ପୂରଣ ହବ। ଏ କାହ୍ନା, ଆଜ୍ଞା ବାବୁ। ଆରେ ଘର ଭିତରକୁ ଯା। ଆଜ୍ଞା। ଠାକୁର ଘରେ ତାରିଣୀ ଫଟୋ ପାଖରେ ଗୋଟେ ସିନ୍ଦୁର ଫରୁଆ ଅଛି, ନେଇ ଆସିବୁ। ଏ ଶୁଣ, ଆସିଲା ବେଳେ ଶଙ୍ଖା ଦିପଟ ବି ନେଇ ଆସିବୁ ହେଲା। ହଁ ବାବୁ, ମୁଁ ବି ଚାହୁଁଛି ଆମ ସାନ ବାବୁ ଏ ଝିଅକୁ ବାହା ହୁଅନ୍ତୁ। ଏ ଝିଅ, ତମ ଘର ଲୋକଙ୍କୁ ଖବର ଦେ, କାଲି ଦିନ 10টাରେ ଆସି ମୋ ସହିତ ସେମାନେ ଦେଖା କରିବେ। ଆଉ ତମ ଦି ଜଣଙ୍କର ମନ୍ଦିରରେ ବାହାଘର ମୁଁ କରିବି ହେଲା।